अजीज नाजरीन, मैं अयाद ज़रीफ आप तमाम देखने वालों को हमारे रोज के बाइबली मुतालियाती प्रोग्राम की इस नई किस्त में खुशामदीद कहता हूँ। अभी हम दूसरे सैमुएल की किताब का मुतालिया कर रहे हैं, जो कि पुराने अहदनामे की तारीखी किताबों में से एक है। हम मुतालिया कर रहे हैं कि दाऊद किस तरह मुख्तलिफ मराहिल से गुजर कर तख्त नशीन हुआ और सल्तनत को कामयाबी से कायम किया। और आज हम 8वें और फिर 9वें बाब का मुतालिया करेंगे, लेकिन आगाज में मैं खुदा के खादमीन को खुशामदीद कहूँगा। डॉक्टर मुहीब खुशामदीद। बहुत शुक्रिया। डॉक्टर फयाज खुशामदीद। शुक्रिया भाई। खुदा आपको बरकत दे। और साथ ही स्टूडियो में आए हमारे दीगर मेहमानों को भी खुशामदीद। डॉक्टर फयाज, मैं चाहता हूं कि आप हमें सादा तौर पर बताएं कि किस चीज़ ने दाऊद को उभारा कि वो ये कामयाबियां हासिल करे। क्या कोई ख़ास तहरीक थी जिसके बायस से उसे ये सब फतुहात हासिल हुई? यकीनन वो वादे जो पिछले बाब में इस ताल्लुक से खुदावंद ने उससे किए थे, उसकी नस्ल और औलाद से, कि उसका बेटा उसके तख्त पर बैठेगा और उसकी सल्तनत हमेशा तक रहेगी। और इस बात ने उसे कामयाब किया और खुदावंद के वादों को ताज़ा किया, और उसने महसूस किया कि खुदावंद उसकी तरफ है और खुदावंद बादशाही के क़याम के लिए उसके साथ काम कर रहा था। और उस तहरीक के साथ जो कि उसने खुदावंद के साथ अहद से हासिल की, और ये अहद गैर मशरू था। ये उसने सल्तनत को वसअत देना शुरू की और इर्द गिर्द की सल्तनतों से जंग करके अपनी सल्तनत को वसअत दी। और हम ये बात इस बाब में पढ़ते हैं कि उसने इर्द गिर्द की 7 कौमों से जंग की और उसकी सल्तनत कायम हुई और उसे मुल्क और दूसरी कौमों में बतौर बादशाह पहचान मिली। और इसलिए दाऊद का नाम 21 मरतबा इस बाब में दोहराया गया है, यानी कि उसका नाम बहुत बढ़ गया और तमाम लोगों ने उसे बादशाह के तौर पर कबूल किया। अब मैं 8वें बाब की चंद आयात पढ़ूंगा, उसके बाद डॉक्टर मुहीब से सवाल पूछूंगा। इसके बाद दाऊद ने फलस्तियों को मारा और उनको मगलूब किया, और दाऊद ने दारुल हुकूमत की इनान फलस्तियों के हाथ से छीन ली। उसने मुआब को मारा और उनको जमीन पर लिटाकर रस्सी से नापा। सो उसने कत्ल करने के लिए 2 रस्सियों से नापा और जीता छोड़ने के लिए एक पूरी रस्सी से। यूं मुआबी दाऊद के खादिम बनकर हदिये लाने लगे। और दाऊद ने ज़ूबा के बादशाह रहूब के बेटे हदद अजर को भी, जब वो अपनी दरे फरात पर की सल्तनत पर कब्जा करने को जा रहा था, मार लिया। और दाऊद ने उसके 1700 सवार और 20,000 प्यादे पकड़ लिए। और दाऊद ने रथों के सब घोड़ों की खूंचें काटी, पर उनमें से 100 रथों के लिए घोड़े बचा रखे। और जब दमिश्क के इरामी सूबा के बादशाह हदद अजर की कुमक को आए, तो दाऊद ने इरामियों के 22,000 आदमी कत्ल किए। तब दाऊद ने दमिश्क के इराम में सिपाहियों की चौकियां बिठाईं। सो इरामी भी दाऊद के खादिम बनकर हदिये लाने लगे। और खुदावन ने दाऊद को जहां कहीं वो गया फतह बख्शी। और दाऊद ने हदद अजर के मुलाजमों के सोने की ढालें छीन ली और उनको यरूशलेम में ले आया। और दाऊद बादशाह बताह और बैरूती से, जो हदद अजर के शहर थे, बहुत सा पीतल ले आया। डॉक्टर मुहीब, जिन मुल्कों और बादशाहों का यहाँ जिक्र किया गया है, उनमें से एक का नाम सूबा और उसका बादशाह, इनके बारे में बताइए। ज़ुबा का बादशाह हदद अजर था। ज़ुबा दमश्क के करीब था और ये आराम का इलाका था। लेकिन ज़ुबा का बादशाह काफ़ी वसी इलाका रखता था, जो कि दरियाए फरात तक फैला हुआ था। दाऊद इन बादशाहों से लड़ा और उन पर गालिब आया और वो उसके खादिम बन गए। मैं चाहूंगा कि आप हमें इस खूबसूरत आयत के मुतालिक हमें कुछ बताइए। लिखा है, खुदावन ने दाऊद को जहां कहीं वो गया फतह बख्शी। दर हकीकत ये एक शानदार चीज़ है जो कि इलाही हमायत को जाहिर करती है। खुदावंद का हाथ दाऊद के साथ था जब वो खुदावंद की जंगें लड़ रहा था। उसने तकरीबन इर्द गिर्द 9 मुल्कों से जंग की और इन पर फतह हासिल की थी, क्योंकि खुदावंद उसके साथ था। दर हकीकत उसके बारे में ये अल्फाज कहे थे जब वो मसा किया जाने के दिन एक नौजवान था, और उसके बाद साउल के एक खादिम दाऊद के बारे में गवाही दी कि खुदावंद उसके साथ है। ये कैसी शानदार बात है कि जब ईमानदार के मददगार हाथ का तजर्बा करता है। दाऊद ने फलस्तियों, मुआबियों और ज़ुबा के बादशाह, आराम के बादशाह, हमाद के बादशाह, अमालिकियों, अदूम से लड़ा था। खुदावंद उसके साथ था। जी, खुदावंद उसके साथ। हम एक वक्फा लेंगे और फिर मेहमानों के सवालात के साथ हाजिर होंगे। नाज़रीन, एक छोटे से वक्फे के बाद दोबारा हाजिर होंगे, हमारे साथ रहिए।
खुश आमदीद। आइए बढ़ते हैं अपने मेहमानों की जानिब और जानते हैं उनका सवाल। जी, कैसे हैं आप? किसका सवाल है? पूछिए। दाऊद जो कि हसास, नरम दिल और जज्बाती किरदार है, जिसने कई खूबसूरत ज़बूर लिखे, हम उसे यहाँ मर्द जंग के तौर पर कैसे देख सकते हैं? और उसके अलावा दूसरी आयत में भी मैं ये सब नहीं समझ सकती, उसने किस तरह से रस्सियों को नापा ताकि वो किसी को मारे या उसे छोड़ दे? क्या उसने खुदावंद की जगह ले ली कि किसको जिंदा रखे और किसको मार दे? अच्छा सवाल है जिसके जवाब की जरूरत है। दरअसल दाऊद खुदावंद यीशु मसीह की अलामत है। खुदावंद अपने तरस और रहम के बावजूद फजल के साथ आया और हम कभी नहीं भूलते कि वो साहिबे जंग भी है, और जो कोई ईमान लाता है वो उसे अबदी जिंदगी देता है, और जो ईमान नहीं लाता वो उस पर अदालत करता है। और अगर कोई शख्स मसीह को बतौर निजात दहिंदा और फिर छुड़ाने वाले के तौर पर नहीं जानता तो वो उसके हाथ से निजात हासिल करे तो वो उसके सामने सजा के लिए खड़ा होगा। इसलिए मसीह वो है जो बचाता, मारता और अदालत भी करता है, और इसलिए ये खुदा यीशु मसीह की अलामती तशबीह है। और रस्सियों की कहानी ये है कि ये नापने के लिए थीं। जिनको दाऊद ने पकड़ा था उसने उनको खड़ा किया और 2 रस्सियों से नापा कि उनको मारे, और एक रस्सी से नापा कि उन्हें मार दे। उसके पास इख्तियार था कि वो जंगी कैदियों के साथ क्या करेगा। और इसके अलावा हम उसमें यीशु मसीह के अक्स को भी देखते हैं। 2 करंथियों के 2 बाब में हम इसके ताल्लुक से भी पढ़ते हैं कि जब पालूस रसूल ने कहा, मगर खुदा का शुक्र है जो मसीह में हमको असीरों की तरह गश्त कराता है। इसके बाद वो मसीह की खुशबू की बात करता है, फिर खुदा के फजल की अंजील की और मसीह के बारे में, खुशखबरी के बारे में और दोहरे असर के बारे में बात करता है। बास के वास्ते मरने के लिए मौत की बू और बास के वास्ते जीने के लिए जिंदगी की बू हैं। कुछ लोग खुदा के फजल की अंजील को, निजात दहिंदा मसीह को कबूल करेंगे और ये लोग जिंदगी को हासिल करेंगे, और वो जो मसीह को कबूल नहीं करेंगे खुदा उनको मारना नहीं चाहता लेकिन वो खुद पर हलाकत लाएंगे। और जो लोग मसीह को निजात दहिंदा कबूल नहीं करेंगे ये उनके लिए मौत की बू होगी। दाऊद की जंगों का यहाँ अक्स मसीह की अदालत की तशबीह के तौर पर है, जो एक दिन लोगों की अदालत करेगा। और ये बात उसके रहम से तजाद नहीं बिल्कुल रखती। नहीं। डॉक्टर मुहीब, 8वें बाब के इख्तिताम पर एक आयत है जिसने मेरी कुछ तवज्जो हासिल की है। मैं चाहूंगा कि आप इसकी वजाहत करें। जब इस बाब के आखिर में 15वीं आयत में कहा गया, और दाऊद ने कुल इसराइल पर सल्तनत की, और दाऊद अपनी सब रैयत के साथ अदलो इंसाफ करता था। इसके बाद 18वीं आयत, कुछ किरदार हैं जिनको दाऊद ने मुकर्रर किया कि वो सरदार हों, और यहूदा का बेटा बिनाया करीतियों और फिलितियों का सरदार था, लेकिन दाऊद के बेटे काहिन थे। मैं जानता हूं कि कहानत लावियों के पास थी, और दाऊद यहूदा के कबीले से था। वो काहिन कैसे हो सकते थे? दरअसल लावियों की कहानत के मुताबिक काहिन नहीं थे जो कि खुदा के लोगों की जगह पर खुदा के सामने हाजिर होते, बल्कि वो हाकिम, सरदार और गवर्नर थे जो कि लोगों और बादशाह के दरमियान राब्ता का जरिया थे। और जब हम यही कहानी को पहले तवारीख की 18वें बाब की 17वीं आयत में पढ़ते हैं तो हम दाऊद के बेटों के बारे में पढ़ते हैं जो कि बादशाह की खिदमत में हाजिर थे। वो उसकी मदद करते और वो लोगों के मसाइल को बादशाह के पास लाते, क्योंकि वो दोनों के दरमियान राब्ते का जरिया थे। यानी लावियों की कहानत लोगों को खुदा के पास लाती, लेकिन यहाँ काहिनों से मुराद है कि लोगों को बादशाह के पास लाया गया ताकि बादशाह उनके मसाइल का फैसला करे। डॉक्टर फयाज, हम 9वें बाब का आगाज करने को हैं, इसलिए मैं चाहूंगा कि 2 सैमुएल की किताब के 9वें बाब का आम ख्याल बताएं और इसका उन्वान भी हमें बताएं। ये खुदा के कलाम में नरम दिली के अबवाबों में से एक है जिसमें हम बादशाह और एक मजदूर की कहानी के बारे में पढ़ते हैं, या फिर दाऊद और मफीबोसत के। लेकिन दरअसल ये बाब एक धुन की तरह है जिसे हम पसंद करते हैं, और मेरे कान खुदा के बारे में सुनना पसंद करते हैं। उसने मुझे खून से साफ किया, और मैं कहूंगा कि ये कहानी हमें याद दिलाती है कि दाऊद ने मफीबोसत के साथ क्या किया और मसीह ने हमारे साथ क्या किया। और दाऊद जो कि मर्द जंग है, यहाँ हम एक खूबसूरत तस्वीर देखते हैं कि उसके दिल में रहम है, और वो साउल के घराने के लिए खुदा की तरफ से मोहब्बत का इजहार करता है। और ये बात हमें खुदा यीशु मसीह के बारे में बताती है जो हम पर अपना रहम जाहिर करना चाहता है तमाम गुनाह आलूदा इब्ने आदम पर। दाऊद ने कहा, क्या साउल के घराने में कोई बाकी है जिस पर मैं मोहर करूं? क्या वो उसका हकदार था या नहीं? इसलिए नहीं कि वो हकदार था, बल्कि किसी और की खातिर। साउल के घराने पर किस वजह से फजल किया जाएगा? जिसकी खातिर दाऊद उसे प्यार करता था और वो दाऊद से प्यार करता था। और ये यूनतन है और ये फजल की कहानी है। खुदाम गुनाह में गिरे इब्ने आदम में से ऐसे शख्स की तलाश में है जिस पर रहम करे। क्या इसलिए कि उसमें कोई अच्छाई है? बिल्कुल नहीं। तो फिर किसकी खातिर? मसीह की खातिर। वो हम पर मेहरबानी जाहिर करता है, उसकी खातिर जिससे वो बहुत प्यार करता है, जिसने उसकी मर्जी को पूरा किया और वो सब किया जिससे वो खुश हो और सब कुछ उसके हुक्म के मुताबिक करे। और इसीलिए वो हम पर मसीह यीशु की खातिर मेहरबानी जाहिर करेगा।
اور وہ شخص جو اپاہج ہو گیا تھا، ایک پاؤں سے نہیں بلکہ دونوں پاؤں سے، وہ اس منظر نامے میں ظاہر ہوتا ہے، وہ کہیں اور نہیں جا سکتا تھا، نہ کچھ کر سکتا تھا اور نہ ہی وہ کچھ کرنا چاہتا تھا۔ وہ داؤد سے خوف زدہ تھا، وہ کسی دن باہر جانا چاہتا تھا لیکن اس قابل نہ تھا، اور اس لیے وہ نہیں چاہتا تھا۔ اور اس کا حل کیا تھا؟ اس کا حل داؤد کے اس عمل میں تھا جو اس نے کیا، اور اسے داؤد کے پاس لایا گیا اور داؤد نے اس پر رحم کیا۔ اور یہ کہانی ہمیں بتاتی ہے کہ خدا نے مسیح کی خاطر ہمارے لیے کیا کیا۔ صحیح، خدا آپ کو برکت دے۔ ہم ایک وقفے کے بعد مہمانوں کے سوالات کے ساتھ حاضر ہوں گے۔ عزیز ناظرین، ہم ایک چھوٹے سے وقفے کے بعد دوبارہ حاضر ہوں گے۔ اس دوران اگر آپ کا سوال ہو تو ہمیں لکھ بھیجیے۔ میں آپ کو یاد دلانا چاہتا ہوں کہ ہم کسی بھی طرح کا سوال یا وضاحت کا جواب دیں گے۔ تو وقفے کے بعد آپ سے ملاقات ہوگی، ہمارے ساتھ رہیے۔ خوش آمدید۔ آئیے بڑھتے ہیں مہمانوں کی جانب اور جانتے ہیں ان کا سوال۔ 8ویں باب میں ہم داؤد کو مرد خون اور مرد جنگ کے طور پر دیکھتے ہیں، اور 9ویں باب میں ہم داؤد کو مفیبوست پر رحم کرتا ہوا دیکھتے ہیں، لہٰذا اس کے بارے میں ہمیں بتائیے۔ مرنا اور رحم کرنا دونوں داؤد کے کردار میں شامل نظر آتے ہیں۔ آپ کیا کہیں گے؟ دراصل داؤد خداوند یسوع مسیح کی علامت ہے جو ابھی ہم نے دیکھا، بلکہ یہ پہلو ہم اس میں بھی دیکھتے ہیں۔ میرا مطلب ہے کہ یوحنا کی انجیل کے 3 باب کی مشہور آیت میں جو بیٹے پر ایمان لاتا ہے ہمیشہ کی زندگی اس کی ہے، لیکن جو بیٹے کی نہیں مانتا زندگی کو نہ دیکھے گا، بلکہ اس پر خدا کا غضب رہتا ہے۔ اس لیے عدالت کے اس پہلو میں، یعنی جو راستی اور انصاف کا ذریعہ ہے، یعنی ان لوگوں کے لیے جو رد کیے گئے، جنہوں نے نور کی نسبت تاریکی کو پسند کیا، ان کے اعمال برے اور انہوں نے نور سے نفرت رکھی اور اس ہاتھ کو رد کیا جو ان کی مدد کے لیے بڑھا۔ انہوں نے محبت کو رد کیا، اس دل کو رد کیا جو ان سے پیار کرتا تھا۔ انہوں نے مسیح کے پاس آنے سے انکار کیا، اس لیے ان کے لیے سوائے عدالت کے اور کچھ نہیں ہے۔ لیکن وہ جن کے دل فضل سے چھوئے گئے تھے اور وہ توبہ کرتے ہوئے ایمان سے اس کے پاس آئے، خدا اپنا دل کھول دے گا اور وہ مہربانی کرے گا اور ان کو محبت اور شفقت سے بھر دے گا۔ صحیح، یہ بات ہمیں فضل کی کہانی کے متعلق بتاتی ہے، اور خدا کے رحم کے تعلق اس کے علاوہ یہ رد کرنے والوں کی عدالت کی کہانی بھی ہے۔ بالکل۔ ڈاکٹر فیاض، میں 9ویں باب میں سے کچھ حاصل کیے بغیر سے چھوڑنا نہیں چاہتا، یعنی خدا کی مہربانی اور خدا کے فضل کے بارے میں سبق۔ داؤد کا مفیبوست پر رحم کرنا ایک خوبصورت تصویر ہے۔ کیا اس کا اطلاق ہم پر بھی ہوتا ہے؟ دراصل یہ کہانی فضل کی کہانی ہے۔ جو کچھ داؤد نے مفیبوست کے ساتھ کیا وہ ایک عکس ہے، لیکن بڑے پیمانے پر یہ تصویر ہے کہ خداوند یسوع مسیح نے ہمارے لیے کیا کیا، اور جنہوں نے اسے نجات دہندہ اور چھڑانے والے کے طور پر قبول کیا۔ نمبر 1، مفیبوست داؤد کے ساتھ ملا اور مسیح نے بھی ہمارے ساتھ یہ کیا، وہ ہمارے پاس آیا۔ عالم بالا کو آفتاب پر طلوع کرے گا۔ ہم مسیح کی تلاش میں نہ تھے بلکہ مسیح ہمارے پاس آیا، اور ہم اس کے پاس نہیں جا سکتے، اس لیے وہ خود الہی ملاقات کے طور پر ہمارے پاس آ گیا۔ اور نمبر 2، سلامتی ہے۔ مفیبوست کے لیے پہلا لفظ جب وہ خوف زدہ تھا اور سوچ رہا تھا داؤد کیا کرے گا، لیکن اس کے ابتدائی الفاظ نے اس کے خوف کو رد کر دیا۔ مفیبوست مت ڈر، پس جب ہم ایمان سے راز باز ٹھہرائے تو خدا کے ساتھ اپنے مسیح کے وسیلے صلح رکھیں۔ تیسرا، دولت، میں نے سب کچھ جو ساؤل اور اس کے گھرانے کا تھا تیرے آقا کے بیٹے کو بخش دیا۔ فصل سب چیزوں کو بحال نہیں کرتی جو گناہ کے سبب سے کھو جائے، اگر ایسا ہو تو ہم باغ عدن کی طرف لوٹ جائیں گے اور سیب اور ناشپتی کھائیں، کیونکہ یہ باغ عدن ہے۔ فصل باغ عدن کو بحال نہیں کرتی کیونکہ مسیح نے خدا کو جلال دیا۔ یہ اسے بحال نہیں کرتا جو ہم نے کھو دیا، بلکہ یہ ہمیں خدا کے وارث بناتا ہے، اور ہم مسیح کے ہم وارث ہیں، اور مسیح کے خدا باپ کو جلال دینے کی وجہ سے ہم خدا کے گھر میں داخل ہوں گے۔ اور پھر چوتھی بات، وہ میرے دسترخوان پر اس طرح کھانا کھائے گا، اور میز پر کھانا رفاقت کا عکس ہے، اور ہم نجات کی حقیقی برکت سے محظوظ ہوتے ہیں، یعنی خدا اور اس کے بیٹے کے ساتھ رفاقت سے ہم محظوظ ہوتے ہیں۔ 5واں خونی رشتہ ہے۔ اس نے اس سے کہا وہ میرے دسترخوان پر اس طرح کھانا کھائے گا کہ وہ گویا بادشاہ زادوں میں سے ایک ہے۔ آخر میں وہ کہتا ہے بادشاہ زادوں کی طرح، کیونکہ وہ اس کا اصل بیٹا نہیں تھا۔ فضل نے ہمیں خدا کے فرزند بنایا۔ دیکھو باپ نے ہم سے کیسی محبت کی ہے کہ ہم خدا کے فرزند کہلائے، لیکن جتنوں نے اسے قبول کیا اس نے انہیں خدا کے فرزند بننے کا حق بخشا، یعنی انہیں جو اس کے نام پر ایمان لائے۔ اب ہم خدا کے فرزند ہیں، اس لیے ہم بڑے اعزاز سے محظوظ ہوتے ہیں۔ نمبر 6، راز ٹھہرایا جانا۔ مفیبوست یروشلم میں رہتا تھا،
بادشاہ کے دسترخوان پر بیٹھا، اور جب بادشاہ اسے دیکھتا تو وہ مفیبوست کو نہیں دیکھتا تھا، اور نہ ہی وہ اسے اپاہج کے طور پر دیکھتا تھا، بلکہ وہ یونتن کو یاد کرتا تھا، گویا مفیبوست نے اسے کوئی نقصان نہیں دیا تھا۔ وہ اس میں اپنے عزیز کو دیکھتا تھا، یونتن راست تھا۔ نمبر 7، ابدی یقین دہانی، مفیبوست زندہ رہا۔ مفیبوست نے ہمیشہ خدا کی میز میں سے کھایا، اور جو اس نے کہا وہ کبھی بدل نہیں سکتا تھا۔ اور جب ہم دوسرے سیموئیل کا 21واں باب پڑھتے ہیں کہ ایک مسئلہ پیدا ہوا اور مفیبوست موت کے نہایت ہی قریب تھا۔ مفیبوست بن یونتن بن ساؤل کو خدا کی قسم کے سبب سے جو ان کے یعنی داؤد اور ساؤل کے بیٹے یونتن کے درمیان ہوئی تھی بچائے رکھا۔ داؤد اور یونتن کے درمیان ابدی یقین دہانی کے مفیبوست یونتن کے سبب عدالت کا سامنا نہیں کرے گا، اور یہ ہمارے لیے مسیح کے فضل کا مختصر عکس ہے۔ یہ کہانی بہت بابرکت ہے، اس میں بہت کچھ اور بھی ہے۔ کچھ اور کہنا چاہیں گے؟ میں داؤد کے ابتدائی الفاظ پر بات کرنا چاہوں گا جو اس نے کہے تھے، مفیبوست مت ڈر۔ یقیناً زبیہ نے داؤد سے مختلف کافی الجھن زدہ تصور بنا رکھا تھا۔ داؤد نے زبیہ کو بلایا اور کہا، کیا ساؤل کے گھرانے میں سے کوئی باقی ہے جس پر میں یونتن کی خاطر مہربانی کروں؟ زبیہ کو یہ بات اچھی نہ لگی کہ مفیبوست کے ساتھ بہت کچھ اچھا ہونے والا ہے۔ زبیہ شیطان کی علامت ہے جس نے مخالفت پیدا کی، اور اس کے نام کا مطلب ہے ہونے والا۔ اس نے بدی اور مخالفت کو بویا۔ اس نے داؤد کے تصور کو مفیبوست کے لیے خراب پیش کیا، اور داؤد کے لیے مفیبوست کے تصور کو خراب کیا۔ اس لیے اس نے داؤد سے کہا، زبیہ نے بادشاہ سے کہا، یونتن کا ایک بیٹا رہ گیا ہے جو لنگڑا ہے، اور تو لنگڑوں سے نفرت کرتا ہے، تجھے اس شخص پر خاص رحم کرنے کی کوئی ضرورت نہیں ہے۔ جب اس نے جان لیا کہ یہ بات بیکار ہے اور داؤد اس کو بلا رہا ہے، تو اس نے مفیبوست کو ڈرا دیا کہ بادشاہ تجھے بلاتا ہے کہ تجھے مار دے۔ جو الفاظ اس نے کہے وہ بہت ہی ڈرانے والے ہیں کہ ساؤل کے گھرانے میں سے کوئی نہیں رہا، اور یہی رک گیا، اور یہ نہ بتایا کہ داؤد نے کیا کہا ہے، یعنی تاکہ میں اس پر خدا کی طرف سے رحم کروں۔ اس لیے وہ داؤد کے پاس خوفزدہ حاضر ہوا، اور جب داؤد نے اسے دیکھا تو کہا، عزیز کیا پریشانی ہے؟ تم خوفزدہ کیوں ہو؟ وہ خوفزدہ تھا کیونکہ وہ عدالت کرنے والے کے سامنے کھڑا تھا، اور وہ اپنے تعلق سے جانتا تھا کہ وہ موت کی سزا کے لائق ہے۔ بہترین الفاظ جو اس نے سنے وہ بہترین الفاظ ایک گناہ گار سن سکتا ہے، جو خدا سے مل کر سن سکتا ہے کہ تیرے گناہ معاف ہوئے۔ میں محبت کو میل ملاپ کے لیے پیش کرتا ہوں، میں تجھے معافی دیتا ہوں، اس لیے ماضی کے تعلق سے خوفزدہ نہ ہو۔ اگرچہ کہ تیرے گناہ بہت زیادہ تھے، اگرچہ تیرا رویہ باغیانہ تھا، اگرچہ تو کہ کفر بکنے والا تھا، ستانے والا تھا اور گستاخ تھا اور مخالف کی، ماضی میں جو بھی کچھ ہوا میں وہ سب کچھ معاف کرنے کے لیے تیار ہوں۔ دوسری بات یہ ہے کہ وہ ہمیشہ کے لیے بادشاہ کے دسترخوان پر بیٹھتا رہا، نہ کہ ایسے شخص کے طور پر جو کہ بھوکا ہو اور جلسہ دینے والی جگہ پر ہو، یعنی لو دبار میں، لیکن تو میرا عزیز ہے، تو میرے ساتھ کھائے گا۔ میں صرف خوراک دینے کا حکم نہیں دوں گا، بلکہ یہ مصرف بیٹے کی کہانی کی طرف بھی اشارہ کرتا ہے۔ نہ صرف اسے کھانے کو دو، بلکہ میرا بیٹا دور ملک سے آیا ہے اور وہ سور کی خوراک بھی نہیں کھا سکتا تھا، لیکن تو میرا پیارا ہے۔ ہم ایک ہی میز پر بیٹھ کر کھائیں گے اور ہم ایک ہی خوراک میں سے کھائیں گے۔ تو روٹی کھائے گا۔ یہ موجود دور کے تعلق سے ہے، ماضی کے تعلق سے، اس لیے خوف زدہ نہ ہو۔ حال کے تعلق سے تو ہمیشہ میرے ساتھ رفاقت رکھے گا، تو ہمیشہ میرے سامنے رہے گا، اور مستقبل کے تعلق سے وہ اسے بڑی میراث دے گا۔ جیسا کہ ہم نے سنا، اس باب کا اختتام چھو لینے والے الفاظ سے ہوتا ہے، اور دراصل داؤد کا رحم داؤد کی صلاحیت کے مطابق محدود تھا۔ ڈاکٹر محیب، ہم دیکھتے ہیں کہ موجودہ حکومت کے مطابق مفیبوست کو گزشتہ حکومت کے بقیہ میں سے تصور کیا جاتا ہے اور وہ موت کا حقدار ہے۔ داؤد نے جب اسے بلوایا تو شروع میں وہ خوف کی وجہ سے اسے سجدہ کرتا ہے، لیکن داؤد کے میٹھے بول کے بعد وہ شکر گزاری میں اس کے آگے گر جاتا ہے۔ ان دو سجدوں کے درمیان فرق کے بارے میں بتائیے۔ ایک گناہ گار خدا کے بارے میں ایمان لانے سے پہلے کیا سوچتا ہے، پھر خدا پر ایمان لانے کے بعد کیا سوچتا ہے؟ بلا شبہ فطری طور پر انسان خدا سے خوفزدہ ہے، کیونکہ وہ گناہ گار ہے اور خدا پاک ہے، اور وہ محسوس کرتا ہے کہ خدا ایک عدالت کرنے والا ہے، بلکہ کلام بھی ہمیں بتاتا ہے کہ وہ زندہ خدا کے ہاتھوں میں پڑھنا ہولناک بات ہے۔ جو شخص خدا سے میل کر لیتا ہے اور یہ خدا کا خیال مجھے میری بدی اور گناہ کے باوجود پیار کرتا ہے، اس کی درستگی کی گئی ہے۔ تم اسے ناپاک کیوں کرتے ہو؟ تم اس کے خلاف باغیانہ رویہ کیوں رکھتے ہو؟
आओ और देखो, उसका दिल कबूल करने को तैयार है। तुम शफकत, माफी और मोहब्बत को देखोगे, तुम्हें कबूलियत मिलेगी, तुम्हें फजल और मेहरबानी मिलेगी। खुदा आपसे प्यार करता है और वो आपकी तलाश में है, अदालत करने के लिए नहीं, ना ही बदला देने के लिए, बल्कि खुदा हम पर मेहरबानी करना चाहता है। सही। डॉक्टर फयाज, मैंने गौर किया है कि दाऊद ने मेफिबोशत से कहा, तू हमेशा मेरे दस्तरखान पर हमेशा खाना खाएगा। क्या एक मालदार दाऊद के दस्तरखान पर रोटी के सिवा कुछ न था? बहुत सी चीजें हैं, लेकिन रोटी एक अहम तरीन चीज है, क्योंकि रोटी यीशु मसीह बतौर इंसान का अक्स है। और यूहन्ना के एक मशहूर छठे बाब में खुदावंद अपने ताल्लुक से खुदा की रोटी के तौर पर 7 मरतबा बात करता है जो आसमान से उतरी, और उसने ये भी कहा कि वो जो मुझे खाएगा मेरे सबब से जिंदा रहेगा। और खुदा की रोटी का मतलब यह है कि वो रोटी जो खुदा के दिल को खुश करती है। और खुदा को क्या खुश करता है? खुदा को उसका बेटा खुश करता है। ये मेरा प्यारा बेटा है जिससे मैं खुश हूँ। इसलिए दाऊद के दस्तरखान से रोटी खाना इसका अक्स है कि बाप और बेटे की रफाकत से महसूस होना, गोया कि बाप हमें बुला रहा है, यानी ईमानदारों को, और वो कहता है, आओ मेरी खुशी, मेरी राहत और मेरे बेटे की आसूदगी में शरीक हो। और मेरे बेटे हलीम मसीह की तरफ ध्यान से गौर करो। हलीम मसीह जो अपने सताने वालों के दरमियान खामोश रहा, मसीह जिसने अपने बाप की मर्जी को पूरा किया, और मसीह कभी गलत लफ्ज नहीं बोलता। इसलिए मेरे पास आओ और मेरी खुशी और मेरे बेटे की आसूदगी में शामिल हो। और ये उसके बड़े फजल के नताइज हैं। जी बहुत शुक्रिया। अब वक्त है कि हम जाने मेहमानों ने आज क्या सीखा। हम जानना चाहते हैं कि किस तरह दाऊद एक हसास शख्स था, जबकि कलाम हमें उसके बारे में बताता है कि वो मर्द जंग था और उसके हाथों पर खून था। दाऊद यहाँ खुदावंद यसु की अलामत है, जो कि हमारी खातिर सलीब पर मर गया, हम सबसे मोहब्बत रखी और हमें हमेशा की जिंदगी दी। इसी तरह वो उन सब की अदालत करेगा। ये मसीह के काम का दूसरा रुख है जो कि अदालत का काम करता है। 8वें बाब के इख्तिताम पर यह कहा गया कि दाऊद के बेटे काहिन थे। हम जानते हैं कि कहानत का काम लावी के कबीले के सपुर्द था, ना कि यहूदा के कबीले में दाऊद के बेटों के सपुर्द। तो ये क्या मामला है? हम समझते हैं कि यहाँ काहिनों से क्या मुराद है। वो नहीं जो कि खुदा और इंसानों के दरमियानी हैं, बल्कि वो सरदार जो कि सियासी तौर पर अहम हैं। वो लोगों को दाऊद से मिलाते हैं, वो लोगों के मसाइल को पेश करते हैं ताकि दाऊद उनको हल करे। और पहली तवारीख के 18वें बाब की 17वीं आयत से हम समझते हैं कि वो दाऊद की खिदमत में थे। वो लोगों को दाऊद के करीब लाते थे, ना कि लोगों को खुदा के करीब, क्योंकि ये लावियों की कहानत का काम था। बहुत शुक्रिया, खुदा आपको बरकत दे। आप दोनों का भी शुक्रिया, खुदा आपको बरकत दे। अजीज नाजरीन, दाऊद मर्द रहम था जिसने मेफिबोशत पर बहुत मेहरबानी जाहिर की, जो कि कत्ल किए जाने का हकदार था। लेकिन उसका ये कमजोर सा रहम एक बड़ी रहमत की अलामत है, जो कि खुदा की तरफ से उसका फजल है, एक मोहब्बत करने वाले खुदा की तरफ से, जो हम इंसानों की तरफ आया जब हमारी हालत मेफिबोशत से भी ज्यादा खराब थी। मेफिबोशत पांव से अपाहज था, लेकिन मेरे लिए और आपके लिए कलाम कहता है कि सब गुमराह हैं, सब के सब निकम्मे बन गए, कोई भलाई करने वाला नहीं, एक भी नहीं। आपकी जो भी हालत है, आपकी जो भी बुराई है, आपकी जो भी खता है, आपका जो भी इखलाकी लंगड़ापन है, आपका जो भी असूली लंगड़ापन है, मसीह की कुर्बानी में आपके लिए शिफा मौजूद है। मसीह की सलीब में खुदा का रहम जो उसके कलाम के जरिए आपको पेश किया गया है, अब आपको दिया गया है, तो मसीह को कबूल करें तो आप लंगड़े नहीं रहेंगे, आपकी इखलाकियात बेहतर होंगी, आपका रवैया बेहतर होगा। बाइबल आपके बारे में कहती है, पुरानी चीजें जाती रहीं, देखो वो नई हो गईं। अजीजों, अगले प्रोग्राम में आपसे फिर मुलाकात होगी। खुदा आप सबको बरकत दे। كيف أنسى سيدي الغالي المسيح، كيف أنسى دام ذا الجنب الجريح، من رآني في هواني فأتى طوعا إلي، من فداني واشتراني كاسرا قيد يدي. كيف أنسى قلبك العافي الكبير، من عفى عني وعن جرمي الخطير، فمحى كل ذنوبي وابتلى
ابتدى عهدا جديدا وملا بالروح قلبي فغدا قلبي سعيدا. كيف أنسى سترك طول السنين يدك الحارسة في كل حين وسط حزني وسط ضيقي وسط أمواج الحياة صرت حصني ورفيقي صرت لي باب النجاة. أنسى سيدي ذاتي هنا فعنادي قد أذاقني العنا فأغني في حياتي عالما أني غريب ذاكرا أنك ربي سوف تأتي عن قريب فأغني في حياتي عالما أني غريب ذاكرا أنك ربي سوف تأتي عن قريب.